राम राम बेबे, सारे बाहण भाइयां नै हाथ जोड़ कर राम राम। अर बे म्हारी राधा बाहण नै एक कहाणी काल सुणाई थी, बहुत सुथरी, तमनै बहुत पसंद आई थी। अर आज फेर एक इसी शिक्षाप्रद कहाणी सुणावैगी, अर इस तै के शिक्षा मिली, जरूर बताइयो अर म्हारी बाहण का हौसला बढ़ाइयो। बढ़ाइयो। अर सुणियो बेबे इब कहाणी। अच्छा बेबे। एक मियाँ बीबी थे। हाँ। अर वे बेबे जमींदारा ए करया करते। हाँ। ऊं तो सब कुछ था उन धोरै, पर संतान ना थी। हाँ। अर उससे तो बहुत दुखी थे वे। हाँ। तब अरे, यो दुख तो सब तै बड़ा। हाँ, सब तै बड़ा दुख हो सै भाई औलाद का। तब बेबे वो हाली है ना, वो हल जोड़ के चल्या गया। हाँ। अपनी बीरबानी नै कह गया कि तू मेरी रोटी लेके आइए। हाँ। बोले, ठीक सै। हाँ। बेबे, वा बीरबानी थी थोड़ी आलकसण सी। हाँ, काम धंधा करके सोगी। हाँ, काम कुम करके सारा, अर वा तो सोगी। हाँ। सो के तो वा तो उठी ए कोन्या। हाँ। हाँ, तब बेबे वो तो उड़ै हाली बाट देखे। हाँ। बाट देख के तो हार के सोच्या के ले उल्टा घर नै ही चालूं। हाँ, भूख लाग गई जी। हाँ, भूख लाग गई। तब बेबे वो उल्टा आण लग गया ना। अर त राही में एक 3-4 महीने की छोरी। हाँ। अर भगवान जाणै उसनै कौण अन्यायी उड़ै छोड़ के चल्या गया। हाँ। तब बेबे उसनै वा देखी। अर त उन्नै भी न्यूना न्यूना देख्या, ऊके मन में ख्याल आया। हाँ। अक भाई, मैं इन्नै ले चालूं ना, तो कोई जी जनावर खागा। वा छोरी जब पाई, एक मटर बो राखी थी जमींदार नै, उननै सोची भूख लाग रही, ल्या दो चार फलिये तोड़ के खा लूं। हाँ। हाँ। फिर उसनै दिख गई वा छोरी। मटर का खेत में। तब बेबे फिर उसनै सोची के ले चालूं। हाँ। ना तो कोई जी जनावर खागा, अड़ै तो खेतां का काम है। तब बेबे उन्नै ले आया। हाँ। ले आया तो वा छोरी बहुत सुथरी होगी, सहज सहज करते करते वा बड्डी होगी। हाँ। बड्डी होगी तब फेर एक दिन वे मियाँ बीबी फेर खेत में जा रहे थे। हाँ। अपणा काम धंधा ही करण। हाँ। तब वे उड़ै नाग लिकड़ आई बहुत बार। पहली तो जीजी वो छोरी नै ल्यायो वो घर नै, डट जा ना, घर नै ल्यायो छोरी नै। हाँ, फिर या तो बता दूं, घर नै ल्याया। फिर वा बीरबानी बैठी थी घर नै। हाँ। जब न्यू बोल्यो, आ बाहर आ एक बार। न्यू जब आई ना तो न्यू बोल्यो, ले तनै के दूं। तो वा लेके ऊं छोरी नै बहुत राजी होई। अक ओहो, यो तो बहुत बढ़िया काम हो गया, और अपणा तो भई आस औलाद होगी। हाँ। या अपणी ए करके पालूंगा मैं। हाँ। तब बेबे वा फिर बड्डी होगी। बड्डी होगी तो एक दिन वे मियाँ बीबी फेर खेत में अपणा काम करें थे। त बहुत बाहर नाग लिकड़ के अर दोनुआं ए नै डसगी वा। अर बेबे दोनूं खत्म हो गए। हाँ। त बेबे वा तो छोरी फेर एकली रहगी। हाँ। एकली रहगी त अड़ोसी पड़ोसी पर बहुत बढ़िया थे। त फिर वा उनके सहारे रह रह के, रह रह के बड्डी होगी। हाँ। बड्डी होगी त पड़ोसियां नै उसकी शादी कर दी। हाँ। फौजी गेल्या। कोई फौज में नौकरी करे था। त बेबे फेर वा उड़ै रहण लागी, त बोली कि फौज में त वो बटेऊ छुट्टी आता त चली जाती। हाँ। फेर वा बोली अक तू गए पीछे मैं एकली रह जा सूं। अर मेरा आड़ै मन ना लागता। हाँ। अर म्हारा गाम में है ना, घरां पड़ोस बहुत बढ़िया है। हाँ। त तू मन्नै उड़ै छोड़ जाया कर। हाँ। बोल्या, ठीक सै। तब बेबे वा उड़ै रहती, वो पड़ोसियां का सहारा था। हाँ। फेर एक दिन वे सात सात की कट्ठी होकै हाँ। अर पाणी भरण जा रही थी। हाँ। अर वो पाणी पहले रेहट कुएं नहीं होया करते, हाँ, हाँ। तो वो रेहट का कुआ था। तो वे तो पाणी भरे थी तीन चार सहेली। हाँ। अर चार चोर थे, पांच। अर वे सुणे थे उनकी कहाणी। तो वे तो अपणी बतला रही थी। हाँ। अर उका नाम धरया था उननै किसान नै अर उकी औरत नै उका चंद्रिका। हाँ। अर जो जिसा नाम था उसी ए थी वा। हाँ। चांद जैसी। हाँ। तब बेबे वा चंद्रिका भी कह रही थी, हाँ। अक मेरे तो न्यू न्यू माँ बाप तो न्यू न्यू चले गए, हाँ। अर वो फौज में चल्या गया, अर मैं तो एकली ए रहूं सूं। हाँ। अर बेबे वो सुणे था, हाँ। एक चोर। हाँ। तो उन्नै तो देख ली, अक कौण सी कहवै सै या बात अक मैं एकली रहूं हूँ। हाँ। अर तब उन्नै तो ना सहज उका पीछा कर लिया। जिसी वो अपणे घरां बड़ी ना, हाँ। अर तो वो तो देख गया। देख गया तब बेबे यो ए महीने थे, हाँ। सामण का ए। हाँ। अगले दिन वो तो है ना, नरा सौदा लेकर चूड़ी, बिंदी, लिपस्टिक और सूट, सारी चीजें। और बेबे बिना केन के लेकर फल फ्रूट, कील पतासे सब कुछ लेकर और सारा टोकरा भर के अर वो तो आ गया। हाँ। तो उन्नै गेट खड़काया उका चंद्रिका का। तो वा तो देख के बोली के तू कौन? हाँ। बोल्या, ए मैं तो तेरा भाई सूं। हाँ। अर बोल्या, न्यू न्यू है ना, हाँ। तू छोटी सी थी ना, जब तू तो बिछट गी। हाँ। अर मैं 6 साल का था ना, जब तू 2 साल की थी। हाँ। अर तू म्हारे तै बिछट गी थी, अर इब हमनै तेरा पता लग गया सै, हाँ। अक तू आड़ै रह सै। हाँ। तै यो माँ नै देख कितना सौदा तेरे ताईं दे के भेज्या सै। हाँ। Our new बोल्या के, न्यू बोली, भाई, सौदा तै दे आइए अर बेबे नै ले आइए। हाँ। बोल्या, ठीक सै। तो बेबे वा उस पै विश्वास करके, हाँ। अर उकी गैल हो ली। हाँ। गैल हो ली, तै वो तै बेबे वा तै थोड़ी सी दूर चाली, बोल्या, भाई, मन्नै तिस लाग री सै। हाँ। बोल्या, आगे सी प्याऊंगा। हाँ। फेर दूसरी बार, भाई, मन्नै तिस लाग री है। बात या है, उन्नै चार पांच बार कही। हाँ। इतनै तो वो बोल्या नहीं। अर कत्ती नजदीक चाली ना, जब न्यू बोली के रे, मन्नै तो तिस लाग री सै। हाँ। जब न्यू बोल्या, किसनै भाई कहै तू? हाँ। किस उस तै भाई कहै? मैं तेरा भाई भुई ना हूँ। हाँ। कित क्यां का भाई बणा लिया? हाँ। अर तै न्यू बोली, बोल्या, फेर वा बेचारी जावै भी कित? हाँ। तै फेर भी उकी गैल गैल रही, तै बेबे उन्नै तै किवाड़ खुलवा के, हाँ। अर अपणी माँ ताईं बोल्या के माँ, हाँ। अक हाँ, बाहर आके देख मैं के ल्याया। हाँ। बोल्या, के ल्याया? अक देख तेरे ताईं बहू ल्याया। अर तै बेबे वा तो उन्नै तो न्यू देख्या कि इब ताईं तो भाण कह के ल्याया था। हाँ, अर इब बहू घर में बड़ते ही बहू होगी। तै बेबे के तो हाथ पाँव फूले। पर बेबे वा है ना, हौसले तै काम लिया उसनै। हाँ। तै फेर वे तय करते करते चारूं पांचू भाई कट्ठे हो गए। हाँ। कट्ठे हो गए तो वो कहे मैं करूँ शादी, वो कहे मैं करूँ शादी। तो उनकी माची लड़ाई द्रौपदी की तरियां। हाँ। तै फेर वा माँ है ना, वा न्यू बोली, अक ठीक सै, तम दोबारा है ना चोरी डाका मारण जाओ। हाँ। और जो सब तै बढ़िया धन ल्यावैगा, हाँ। मैं उसकी बहू बणाऊंगी। हाँ। तब वे तो वो तो आगे लिकड़ लिया, वो तो आगे लिकड़ लिया। हाँ। वे तो पांचू फेर डाका मारण लिकड़ लिए। हाँ। तो फेर उसनै फेर है ना थोड़ी सी सुध ली उस छोरी नै। हाँ। वा बोली के माँ, अपणी सासू नै, हाँ। अक देख तेरा सिर किसा तरियां उलझ्या पलझ्या पड़्या, ल्या तेरा सिर बाहूंगी। हाँ। बोल्या, ठीक सै बेबे। तो वा लागी ना बाहण, बोली, ओहो, तेरे तो सिर में बहुत जूं पड़ रही सै। पड़ रही सै। अर तो बोली, तू न्यू करे, मैं गरम पाणी करूँ अर तू नहा ले, हाँ। अर सिर धो ले। बेबे उसनै आग बाळ के, चूल्हा बाळ के, उका ताता पाणी करया। हाँ। तो पहले तो करया उन्नै कम ताता। हाँ। वा बैठा दी नवाण बाथरूम में। हाँ। अर फेर उसनै तो सोची कि तो आड़ै ए बात बणैगी, इस तै आगे तो फेर उलझ जाएगी। हाँ। बेबे उसनै फेर है ना, और आग बाळ कर उसनै जळता पाणी कर लिया। उबाळ दियो कती। कती उबळता। हाँ। अर वा नहा धो ली ना, बोली, माँ तेरे कपड़े ल्याऊं सूं। अर उड़ै उड़ै धरे सै, वा बोली बुढ़िया। बोल्या, ठीक सै बेबे। वा तो उड़ै गई देखण। तो उड़ै तो वे तो चोर थे। चोरां तो संदूक। हाँ, उनका तो इतना बड़ा संदूक और उसमें बेरा ना के न के, मतलब हीरे जवाहरात जो होया करै धरती पै वे सारी चीज। हाँ। तो बेबे उन्नै तो के करया, फेर वो पाणी उबाळ के खूब। हाँ। अर बुढ़िया नै लत्ते उत्ते पहर के न्यू होई ना कि वा लिकड़ेगी। जब वा भरी डेगची बुढ़िया पै ओज दी। हाँ। गरम पाणी। गरम पाणी, तो वा तो बुढ़िया तो जळगी। जळगी। जळगी तो बेबे उन्नै तो फेर खाट बिछाई। खाट बिछा कर वा बुढ़िया तो लत्ते उत्ते पहरा कर वा लुटा दी। लुटा कर उस तै चादर चूदर ओढ़ा दी। हाँ। मतलब जणू ठीक ठाक सोवै सै। सोवै सै। अर वे आण हो रहे थे जिब सी। हाँ। तो फेर वा न्यू सोची कि एकदम माँ नै देख के वे तो चकाचौंध हो जाएंगे। हाँ। Our new सोचेंगे शमशान, कोई घर में है कि ना। हाँ। एक बिल्ली रहा करती। हाँ। तो वा बिल्ली चक्कर काटे थी। अर या थी हाथ की चाकी पीसण की। हाँ, बिल्ली। तो वो चाकी के उसका पकड़न के कहे, हाँ। अर वा बिल्ली बांध दी, हाँ। रस्सी तै। हाँ। जुकर जुकर वा बिल्ली कूदे, हाँ। तो वा चाकी चले। चले। हाँ। तब वे आए चोरी करके, तो देखा तो बोल्या, भाई, सै तो सब कुछ भीतर है, चाकी चालण लाग रही सै, अर वा तो म्हारे ताईं है ना, चून चान पीसै सै अर बढ़िया खाणा बणावेगी। हाँ। माँ के हाथ का तो बहुत दिन हो गए खाते। तब वा तो, पर वा है ना, वो बुढ़िया नै लौटा कर बिल्ली नै बांध के, हाँ। अर वा तो सारा धन माल लेके, हाँ, बांध के गठड़ी चालती हुई, हाँ, अर अपणे घर नै आगी। घर नै आई तब वे फेर वा तो रह थी अपने घर में। पर जो मेन दरवाजा, वे आए चोरी करके, हाँ। वे तो देखे तो माँ तो मरी पड़ी है, हाँ। अर उसमें घर में कुछ ना, हाँ। और वा चंद्रिका भी ना। हाँ। तब वे तो उस्से नै ढूंढण लिकड़ लिए। हाँ। अक उड़ै पाओगी, घर का तो एक नै बेरा ही था। हाँ। वो बोले, "भाई, उके घर का तो मन्नै बेरा है, चलो।" बेबे, उन्नै के करया, वा तो थी ना घणी चालती। स्याणी। तो उसने तो जो मेन गेट पहला था ना, हाँ। वो तो बंद कर दिया। हाँ। और पाछे नै दूसरा गेट फोड़ लिया। हाँ। तब वो बोल्या, वो गैल वे तीनों चारों बोल्या, "भाई, घर तो सही होए, पर भाई, गेट वो कोन्या, हाँ। गेट यो बंद कर रखा।" अर तो बेबे, वो तो फेर देख देख कन, अर उन्नै, मतलब, उन्नै पाई कोन्या, वा पाछे का भी गेट फोड़या। हाँ। फेर वो करके उन्नै एक दो न्यू झांकण लागे ना, उनका वा इतनी बाहर दराती लेटी सी पैनी, एक दो का वा भी मारी। फेर वे पाछे नट गए। फेर उन्नै वा अपणी खाट घाल कर सोगी। सोगी तै वे फेर पांच जणे थे, एक था उनमें काणा। तै उननै के करया कि जगावेंगे तो या फेर हल्ला मचाओगी। हाँ। वे चारों जणे, चार जणे मिलकै अर उकी सूती की खाट नै ठा लेगे। ठा लेगे तो वे चलते चलते एक बड़के पेड़ के नीचे के लिकड़े थे, खाट नै लेकर। तो वा न्यू ठा रही थी ना, इब जुकरे पीपल का ही पेड़ सै। हाँ। ई की टहनी थ्यागी उसकै, चंद्रिका कै। हाँ। चढ़ गई पेड़ पे। तो वा तो पकड़ के उकी डाली नै, हाँ। और ऊपर चढ़ गई। हाँ। और वो काणा था उकी गैल गैल, हाँ। उनकी गैल। हाँ। और तो वो न्यू बोल्या कि भाई, तम क्यां नै ले हांडो, या तो खाली खाट सै, वा तो उड़ै चढ़ गई। हाँ। बोल्या, "रै जा तन्नै काणे का तो दिखता तो सै भी ना, कित चढ़ गई?" हाँ। बोल्या, "ना मानो चाहे ना मानो, हाँ। और वा तो आड़ै चढ़ गई।" हाँ। तब वे वा तो उसमें डालियां में छपी बैठी थी। वे देखें, अर तो वा तो खाट खाली थी। हाँ। अर तो वा तो बेबे फेर वे तो चले गए, वा तो फेर अपने घर में आगी। घर में आगी तो इतने वो फौजी छुट्टी आ गया। बोली, वा उन्नै बताई सारी कहाणी। हाँ। बोली के ऐसे ऐसे मेरी तो गैल्या होया। बोल्या, "तन्नै तो यो तो बहुत बढ़िया काम करया, वे तो सब न्यू देखे अक यो तो उड़ै तै कमा के ल्याया, अर इन आड़ै इतना घर भर दिया, और कितना शाबाशी का काम करया। हाँ, कितने गैल्या लड़ झगड़ के, हाँ। और फेर भी अपनी इज्जत नै सुरक्षित रख दी।" तो यो भी दिमाग का थो, दिमाग था। दिमाग थो, हिम्मत थी। हाँ, और तै बेबे इसे सै ना, इसे वे पांचू भाई फद्दू बनाए, और तो इसे उन्नै काम करे। या चंद्रिका।